भाभी, वो नवीन न्यू कहता था, थम झोटड़ी बेचोगे? देवर, या बात तो थारे भाई ते थम ए पूछियो, मन्ने कोनी बेरा। भाभी, उनका गोबर बारी तो सारी हाण तू करे, अर जब लेण देण की बात आवे तो भाई नै आगे अड़ा दे है। हाँ, मिल गया के मौका गाल में बतलाण का? शर्म लिहाज सै के ना तेरे किमे? के हो गया ताई? इसी तो किमे बात ए कोनी। तन्ने कोनी बेरा भाई, तू तो आपकी जगह सही सै, या गलत सै, इन्हें शर्म कोनी आंदी। माँ, मैं के बोली हूँ इसा? और के बोलेगी? इसके गेले घुट घुट बतलाण लाग रही, घर फूक गया के? ताई, मन्ने तो काम था अर मन्ने टोकी थी भाभी, इसकी किमे गलती कोनी। भाई तू जाने, हमने बेरा सै या किसी सै। काम कर ले तेरा। ना, के करके छोड़ेगी तू? चाल आज घर ने, चाल, मैं बनाऊंगी तन्ने ठीक। इब पीछे जो घर तै बाहर लिकड़गी ना, तेरी टांगां ने काट दूंगी। गाले मिली के तन्ने बात करण ने उसते, हैं? घर फूक गया? हाय। के बात होगी? इसे तो बूझ ले, गली में फर्राटे गेले बतलाण लाग रही थी, लोग आंदे जांदे देखे हैं, उन्हें न्यू कोनी बेरा के इसकी बहू है या। फिर देवर ए तो है, बोल ली तो के हो गया? फिर देवर सै तै रोज घरां ए नी कढ़े सै वो, गाल में बात करनी जरूरी सै? हाँ? के हो गया? बूझ ले, बताए, मैं तो बताऊंगी तो कोन जचेगी के रा। ओ था के, बाड़ में जाऊं थी, रास्ते में फर्राटा मिल गया, वो न्यू बोला झोटड़ी बेचो के, वो नवीन बतावे था, इतने में माँ आगी। या तो किमे बात कोनी माँ, नवीन दी तो मन्ने ए कही थी, भैंस बेचांगे भाई का। बेटा, जै न्यू ए मेर ले गया ना, तो एक दिन भाज जाएगी या। कसूते काम हो गए भाई। कसूते होए कोन्या, इसने कर रखे सैं हारयां ने। फिर बोल लिया तो के हो गया, घर का ए तो माणस है। बाबू 24 घंटे न्यू ही राखे है, जब कोई ऊं राम रमी कर दे तो भी सिर पर चढ़ जा है। ना गली में जाके बतलाइए, घणी बड़ी व्यापारी हो रही सै या। चलदी सौदे कर दे है। बहू के सिर पर नहीं चढ़्या करे न्यू। ज्यूं ज्यूं बूढ़ी होती है, दिमाग बेरा ना किसा होता जा उसे। नहीं पाई ना गोली। अक्षय रे। ओ अक्षय। हाँ बाबू। भाई, मेरे पां में करड़ा दर्द हो रहा सै। वो गोली का पत्ता देख कड़े धरया सै। ओड़े कित था बाबू, लेके दिया था तेरे तै। अरे तेरी माँ ने बेरा ना कड़े गेर दिया। तो बाबू कितनी महंगी आवै है, ध्यान तो धरया करो। तो भाई कोई बात ना, ना पाई तो न्यू कर, तेरे बाबू ने डॉक्टर के फेर दिखा ल्या, बता देगा के दिक्कत हो रही है। माँ, तन्ने तो कह दी कोनी पाई तो, 600 रुपया पत्ता हो है। अर मन्ने उस दिन भी कही थी माँ ती, मखा ल्या मैं ठा के धर दूंगी, न्यू बोली ना मैं आप दे दूंगी दवाई। अरे भाई, न्यू कर, गोलियां तो रहण दे, वा बेबे भी ल्याणी सै, अर इस बहाने ने तेरे बाबू ने भी डॉक्टर के दिखा ल्याइए। अर दिवा के दवाई तेरे बाबू ने तो बस में बिठा दिए, अर तू बेबे ने ले आइए। बेबे ने ले आइए? रजनी आवै है माँ? हाँ। क्यों, के आड़े? क्यों, घर कोन्या उसका आड़े? बाबू, घर तो सै, तो कोई वा बात सै, तीज त्योहार हो तो आ भी ना जाए। वा आज आ जाएगी, सांझ ने उसका बटेऊ का उल्टा फोन आ लेगा, अक आ जा, आ जा। खेल मचा राख्या उनने, को 15-20 दिन डटे है, जब तो माने भी। और खर्चा उतना ही लाग जाएगा। हाँ, कम तै कम 5000 रुपये लाग जाएंगे। घर ने 1 रुपया कोनी। आए, थम तो इस तरह गिणान लाग रहे हो। न्यू बताओ, छोरी आच्छी के पीसे? अर जिसा थारा ब्योह थो, उसा उसका मान सम्मान कर दियो। आया बात तो सब किमे करना पड़े बाबू, न्यू थोड़ी होया करे। जब वा के कह के मांगे सै बेटा? वा तो ना मांगदी बाबू, पर हमने तो दिखा ना देणा पड़ेगा, ना देवांगे तो फिर थम ए कह दोगे, छोरी देख कर राजी कोनी छोरी ने। अर बाबू ने कड़े होश है, कमाणा तो मन्ने पड़ रहा है भाई, मन्ने बेरा है। हैं बेटी, ब्याह दी थी आधी, इसका मतलब निफरा में हो गए हम, म्हारी कोई जिम्मेदारी ना बनती अपनी छोरी बाबू, खातर। मेरी बात ना गलत ना लेके जाओ, मैं न्यू कहूँ हूँ, आवै तो 15-20 दिन तो रुके, आंदी ए भाजेगी वा उल्टी, अर खर्चा वो ए। आए, 15-20 दिन का टेम ना हो, अर एक दिन खातर आवै कोनी, फिर तो पीहर छूटेगा उसका। माँ, एक दिन का तो टेम उसने हर महीना लाग जा सै। तू न्यू बता माँ, कोई बीमार हो, किसी का जन्मदिन हो, तो आया करे एक आधे दिन खातर। न्यू थोड़ी है, मन करे जब आ गए। अच्छा, ये छोरी ने न्यू बाट देखनी पड़ेगी, कोई त्योहार आवे या फिर कोई प्रोग्राम हो, जब जाऊं। थम रामायण क्यों बनाओ इस बात की? रामायण तो तम बनाण लाग रहे हो बेटा, मन्ने तो इसा लगे छोरी बोझ होगी हो थारे तो ऊपर। बाद में बुला लियो। इन ती कहे का कोई फायदा कोनी, कोनी समझ में आवे इनके। देख बाबू, बुलाओ ना तो अपना पैर पी लेइए, मेरे पे 1 रुपया नहीं सै। हाँ। देख ली के करना के नहीं फिर। मैं कित तै ल्याऊंगा रे? ना, टाल कर दे फिर। अर फिर संदूक आले सूट अगली के पसंद कोनी आवे, बाजार बिना वा लेकर ना जा। हाय, वा तो कदे न्यू कहवे ना, अक मन्ने 2000 का दिवाओ, 5000 का दिवाओ, our new कहा करे। वा तो ना कहे माँ, पर उसकी बातां में न्यारी झलक जा सै, के चाहिए उसने। ठीक। हमने भी तो शर्म आवे सै, ढंग का देणा पड़े है। हो मात पिता ने जन्म दिया, तू अपणा फर्ज निभाइए रे। भाभी, वो फराटा के गेली के बतलावे थी गाल में? के बतलाऊं थी? बता तो दी तेरे भाई ती। भाई ने पागल बना सका है, संदीप ने नहीं। देखणिये न्यू कह थे, हंस हंस के बतलावे थी। संदीप, क्यों सारे गेले लाग रहे हो मेरे? मन्ने थारा के ठा राख्या, नू तो बता दो। म्हारी इज्जत कोनी जांदी के? उसमें इसा के है, खुश होके बतलाण लाग रही है। अर म्हारे ते माथा में तोड़ी गेर ले है। तू फालतू ना बोल ले, अपना काम कर ले। फालतू भी नहीं बोलूं। तेरे दिमाग में कमी के? दिमाग में कमी मेरा कोनी, तेरे सै, ठीक है। तू अपना काम कर ले। तू नू बता दे। तै मेरे हाथ क्यां तै लगावे है? अर आण दे तेरे भाई ने। भाई तू क्या बताओगी? मैं बताऊंगा तेरे करतूत, लोगां की मन्ने सुननी पड़े है। जा, करवा दिए बोक लीलाम, तेरे पै बना वो कर ले। घणी ऐंठे ना, ठीक सै, या अक्कड़ भी काढ दूंगा। तू जा ने। अरे। हाँ। तेरे किमे बस का है कोनी। क्या तै? क्या के? तेरी वा लुगाई बाहर धक्के खाण लाग री, उन्ने कंट्रोल में कर ले ना। मैं तो कंट्रोल में हूँ, कंट्रोल में थाम कोनी। सारयां के नू हो रही है, इसने मार द्यां, थारा आगे का खाऊं के? तो एक आध आदमी तो झूठ बोल दे, ये सारे कहण लाग रहे। तो इसका मतलब मैं गलत हूँ? तो इतने आदमी कहण लाग रहे, किमे किमे बात तो सही है। ठीक सै, फिर इतने आदमी कहें तो सूं मैं गलत। हांडूं यार बणांदी, रोज नए खसम टोहूं हूँ। के है, हैं? मार दे जी तै। और क्या करूं? सारयां ने जीणा हराम कर राख्या है। तेरे तै 20 बार कह ली, कोनी मैं गलत। उसने जो पूछी थी, वा आके बता दी, फिर भी पैंडा कोन छोड़ दे। तो सीधे मुंह बोल कोन सकदी? तो और क्या करूं चों चों मैं? दे दे घेटी में गूंठा, दे दे घेटी में गूंठा, पैंडा छूटेगा। रोज के इल्जामां तै तो बच जाऊंगी। कमी सै तेरे में, जिब लागे इल्जाम है। छोड़ दे फिर, कमी है तो। क्यों राख रहे हो? क्यों नहीं मार दे? छोड़ दे। देख लिया, इब भी कुकर बोलण लाग री है। हाँ, जमा कोनी भरदी। सारी तेरी कमी है या, तन्ने सर पे बैठा ली। अरे किमे देख्या भी सै, थाम भी नुए लाग रहे हो। माँ ने देख लिया, गाल आला ने देख लिया, इस तै फालतू और किसने दिखाऊं? के देख लिया भाई? ना, के देख लिया? फराटा के गेल बतलांदी आ, दांदरे पाड़दी। तै कोन बतलांदा फराटा गेल? एक बात बता, आदमी का अर लुगाई का फर्क कोनी होंदा के? ठीक सै, समझ लिया, समझ जावे, यो किस सिचुएशन में बतलावे है। ठीक सै बाबा, चल, तेरा काम कर ले। मैं तो ठीक सूं बेटा, तेरी बता। मैं ठीक कोनी। के हो गया? मन्ने आके तू ले जा। ले जा? माँ, छोटी छोटी बात पै किमे किमे कहवे है। तो बेटा, छोटी मोटी बात घर में हो जाया करे सै, कोई बात कोनी, बैठ के सुलझा ले। माँ, किमे बात हो तो आदमी बर्दाश्त भी कर ले। सीधी नू कह, तू तो लंगवाड़े गेल नू करे थी, नू करे थी, मैं फांसी खा जाऊंगी, जे लेण नहीं आई तो, सीधी बात है। ना ना बेटी, उल्टा कोन सोच्या करे सै। और तू रो ना, चुप हो जा, मैं भाई तै बात करूंगी, भाई आ जाएगा। ठीक सै। ओ बाबुल प्यारे, ओ रोए सांसों की सरगम, ओ निस दिन तुझे पुकारे मन हो, ओ बाबुल प्यारे। अक्षय रे, ओ अक्षय, अरे सुणता नहीं? क्या हो गया बाबू? क्यों ना, छोरी मर जाएगी जब उन्ने लेण जाओगा तू। बैठ जा। छोरी मर जाएगी, इब के आग लागी? छोरी का फोन आया था, रोण लाग रही थी। आज उसके चरित्र पै आंगली उठी सै। कम तै कम उड़ै जाके चल्या जा, बूझ ले के बात हो रही है के ना। मेरे तो सौदा ए समझ में ना आंदा, के रामायण चल रही ओड़ै। बात के हो थी, घर का काम कोनी करती होगी, अर जे काम नहीं करेगी तो घर में लड़ाई तो आपे माचेगी। ये काम का तो थमने भी बेरा सै, उसने कदे हार ना मानी, फिर ईब उस पै वे झूठे साचे इल्जाम लगावे हैं। माँ, तन्ने के बेरा, इल्जाम साच्चे लगाए हैं कि झूठे? तन्ने तो अपनी बेटी बेटी की बात सुणी है। ए जब तक से भेजण लाग रहे हाँ, बात का बेरा पाट्टै झूठी सै के साची, अर बाकी म्हारी छोरी के इसी सै। तो ठीक सै बाबू, जा आऊंगा, मैं ले लूँ रुपया धेली। चले आ जा, और पूरी बात की तसल्ली करके आइए। हाँ, तो जाऊंगा, तसल्ली करके आऊंगा बाबू। मैं दिमाग का यूज कर ले, बावळा हो रहा है के तू? एक बै उनने कही अर तन्ने जाण की हाँ भर ली। तो नाट जाऊं उनने, उल्टी बात करना। नाट के जा, तेरी बेबे का तन्ने भी बेरा जिसी है वा, घाट माया की कोनी। अरे बेरा तो है, लेकिन जाणा पड़ेगा एक बार तो। क्यों जाणा पड़ेगा? नाट देंदा, कह देंदा कि मैं काम है मन्ने, आपने सुलट लेते। बावळी बात ना करया कर तू, ठीक है? न्यू नाटे जाया करे, भाई सूं आखिर मैं उसका। बावळा तू हो रहा है, तन्ने कोनी बेरा। जे एक बै उरै आगी ना वा, तो आड़े पां जमा लेगी अपणे, जाण बूझ के खसी लगा उड़ै, ताकि आड़ै आ जा। हरामण नीत आ री है उसकी, उसने बेरा है, आड़ै तो भाभी सै काम करण आली। तो मैं के उसने लेण जाऊँ हूँ? बाबू ने एक बार कह दी, और बातचीत करके समझा आऊंगा। बात भी अक्सर की करके आइए। पागल कोन्या मैं। हाँ। सब क्याहें का बेरा मन्ने भी। ठीक सै, मन्ने बेरा है, ल्याण में के नुकसान सै। कोनी ल्याऊँ गेले, उन्हें समझा आऊंगा, ताकि दोबारा म्हारे धोरै कोई जिक्रा ही ना होवे। दूसरे दिन का काम हो गया इसका तो। कोई ना, जाऊँ सूं मैं भी। ध्यान तै जाइए। ठीक सै। खेत कानी गेड़ा मार आंदा। के मार के आवां, ज्वार के तो रामड़ लाग। राम राम मौसा। राम राम भाई अक्षय। के चला राख्या घरां यो? के हो गया? फोन आया था माँ धोरै। इसी तो किमे बात कोनी बेटा। बात है, जब तो फोन गया है। छोटी मोटी होए जाया करै आपसरी में। के चाल रहा घरां? आए रजनी, के बात होगी? इन्हें ने पूछ ले भाई। ये भी कुकराडी बोला है, सीधे मुंह बात कोनी उतर पाए। तो फिर बता दो। कोई इनको उसतै बूझ ले, कोई इनको इसतै बूझ ले, चाल के रहा है, कोई किमे बतावै भी का? कोई कोनी बतावै भाई, मैं बताऊंगी। तेरी भाण का पां लिकड़ रह्या सै, लुंगाड़े गेला बतलावै सै, कदे गली में जाके बतलाण लाग जा सै, कदे बिटोड़े में जाके, के बात है? जमा ए दाब कोनी इस पे। आए, के कहे मौसी? भाई झूठ बोला है, कोई गाल में बोल पड़ा ना, उसने न्यू कहेगी लंगवाड़िया धोरै खड़ी है, ये इल्जाम लगावें ये, और तो के करूं? हो भी गा कोई, था कौन वो? अरे बात सुन ले, चोर चोरी करगा, न्यू कोनी कह मन्ने चोरी कर ली, ठीक सै, इसमें कमी है, हाँ कोनी भराया। क्यां की कमी है? फिर बता दे कौन था? बड़ला ताऊ वाला छोरा था मेरा देवर फराटा। तो घर का आदमी है फिर थारा? जी घर का तो है, एक तो या बोलण तै कोनी रुकदी, चैं, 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 इसने म्हारा नाक में धुआं दे राख्या है। तो झूठे इल्जाम कौन लगवावैगा? भाई, इसने समझा जा, जै ढंग तै रहवै ना आड़ै, तो ठीक सै, अर ना अपणी ने गेला ले जा। तो एक काम करो, बाहर भीतर का काम थम खुद कर लिया करो, घरां रहोगी, फिर घरां कौन आ जाएगा? दादी पाक रही है या, पाछे तै घर ने भी बुला ले सै। अच्छा, काम ए हम करांगे तो फिर इसने महारानी बनावां आड़ै? तू भी इसके बराबर लाग गया के? थामने तो कर लिया एक्का, या सुणनी कोनी, हम इसके गेल खड़े हाँ। और वाए बात सै, कोई बाहर का आदमी बोल भी पड़े, फिर या गलत होगी। जीणा हराम कर दोगे थम इसका। जीणा हराम तो म्हारा कर राख्या है भाई, म्हारी इज्जत भी उड़ावै सै और फिर भाइयां ने बुला के डांट भी म्हारे पै मरवावै है। क्यों, हम ए सूने सां के? हमने दे जा फांसी। ए माँ, तन्ने कौन फांसी तोड़ दे, तू सारा गाम के घेटी में गूठा देण नै हो री। तो कोनी चुप हो के, मैं कर दूंगा काम है। क्यों फिर माँ बोलण लाग रही इतनी? अरे आराम तै ही बात हो सके है। आराम तै या कोनी करदी के, न्यू कोनी देख, सुसरा भी खड़्या, शर्म कर लियो। ना, इब ना बोलता भाई तू, इसकी जबान चल एक गाड़ी। तो एकली के करे बेचारी? अच्छा, या तो एकली होगी। बात ना सुलझाया करे, रामायण तो कितनी बना लो। या बेचारी है के? देखो कर देखा है। इसी भली ना सै या। आँख फोड़ दे मेरी। मैं फोड़ भी रजनी, आड़े के बता दी सै। उल्टे काम करना नहीं यार। तू के करा? हम पागल हाँ पर। चुपे कोनी होंदी या? या कोनी चुप होवे, मरवा कर रहेगी एक आध। तू मरवाओगी नाश करनी। रुक जा रजनी, रुक जा तू भी। ए बेटी, तू भीतर न जा। बोले वो भी भीतर न जाएगा। अरे रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। रुक जाओ। दोबारा तो ले जा इसने बस। रुक जाओ, 1 मिनट रुक जाओ। भाई। रुक रे, हाँ, तू इसने आड़े तै ले जा। मैं काढ के ले इसने बाहर। देखो, गुस्सा में गलत हो जाया करे। समझाओ आप भी। बेटा, मेरी बात सुन ले, कह तो इसने आड़े तै ले जा, और ना इसका किमे समाधान कर जा, ना मेरे बालकां ने मरवाओगी किसे पे। ठीक सै मौसी, मैं समझा दूंगा। तू इसने काढ के ले बाहर ने, जा। अरे क्या मेरा समझा देगा? मैं समझा के चला जाऊंगा, आगे ना करेगी मैं। देखा के है, आडी आडी मारने झोंटे की ढाल, चल हो न्यू ने। गुस्सा गुस्सा में नाश हो जाया करे जी। नाश तो हो लिया हमारा, तो रह के गया? वो इसका गेल। छोरी, एक तो तू कम बोल, बात नै बिगाड़न लाग री बिना बात नै। या कम बोल, घर बसाण आली लुगाई सुण लिया करै एक आधी। ठीक सै मौसी, होगी गलती, इस पे भी अर मेरे पे भी। तो गलती होगी तो भुगतो ही बे। आगे तै इसी हरकत कोनी हो जी, बात नै आड़े खत्म कर दो। अरे रोज का काम इसका तो। कोई बात कोनी, आगे करेंगे ना जी, मैं जिम्मेवार हूँ इस चीज का। अरे देख राखी तेरी जिम्मेवारी, आगे नै चल। मान्या करो जी, देख समझा किया फिर? ये न्यू बताओ। और मारो, मर जाओ, कुआं पड़ जाओ। आगे नै। आना तो इस घर में पड़ेगा वापिस। न्यू थोड़ी रिश्ते नाते खत्म कर देंगे। हम कर देंगे, अपनी दौर की ते बह लियो। या रहणा ए कोन चाहंदी म्हारै। गुस्सा में हो, शांत हो जाओ, मान्या करो आप भी। तू क्यों सुणन लाग रह्या भाई इनकी? चाल ले। तू तो बावली बात करे बेबे, उड़ै जाके क्या हो जाएगा? 2 दिन बाद फिर वापिस आड़े आणा पड़ेगा, फिर क्या कर लेगी बता? ले जा सकूं तन्नै मैं, लेकिन बात बिगड़ जाएगी, बाबू छो में आओगा फिर। बेटी, तू ना बोल्या कर। या कोनी डटा बाबू, ठीक सै। ओ डट जाओ सारे। अक्षय, तू जरा घर नै जा भाई, अर तू भीतर नै हो ले। न्यू किस तरह जागा? भाई। लेके जागा इसनै? मैं कित ले जाऊंगा जी, पार तो आड़े तै पड़ेगी। आड़े तै पड़ेगी, सुण तो ले। आगे नै हो ले ना, तेरा भाई आ रहा। मैं चल लूंगी। रजनी, बावली बात ना करे, संभाल ले अपना घर। ले जा भाई, आया था बॉस बण के, बाण का हिमायती, सीधी शिक्षा तो दे कोनी। जाए, आगे नै हो ले। कलमुही, इसी भली हो तो ले जा तेरा भाई तन्नै, म्हारै मुंड मारी गई तू। कोई ओटणी भी कोनी इसनै। कौन ओटा था इसनै? जीभ नै टैटू दे ले। म्हारी तो टैटू है जीभ सै, सुधार ले इसनै, सुधार। तेरी जीभ घणी दबदी कोन्या जमा ए, ना तो इब चली जा रहा है। कर दूं घर का नाश। नाश क्यों था? ठीक था। यो समंडा साला बेगन की जड़। आ गया रे। के आ गया बाबू? बेइज्जती और होगी उड़ै। क्यों, के बात होगी? के बोले अगले? सारा खोट रजनी का है। या बात तो मैं पहले ही ना कहूँ थी, कमी रजनी में है। इस बात का तन्नै मन्नै बेरा है, इन्नै ना बेरा। माँ तो फोन ठावै है, मेर ले ले है, वा बिगड़ती जा है। अच्छा, जाम राखी सै, अच्छी ढाल जाणू हूँ। आए माँ। छोरी किसी सै। दुनिया जामै है, उसकी गलती पे पर्दा क्यों गेरै है तू? उसनै शिक्षा दे। अच्छा, मैं उसनै न्यू कहूँ, तू गलत कर। अर बाळक का है ना, माँ तै घणा किसे ना बेरा हो, अक उसका बाळक किस लाइन पर चाल रह्या सै। अरे बेटा, राजी खुशी की तो बूझी जागी। हमनै इसे संस्कार ना दिए अपणे बाळकां तै। वो संस्कार वे देखे है, पड़ोस में कोई छोरा है, उस तै बतलावै थी। ले, दाऊ नाम डोबेगी अपणा, कित्ते मुंह दिखाण जागा ना छड़वा। के कहे, नाम डबोगी? नाम तो डबो दिया, वो तो शुक्र है हाथ पैर जोड़ के मना के और छोड़ के आया हूँ, ना तो गेला भेजे थे, ले जाओ अपणी नै। ठीक करया छोड़या तो, आड़ै आवै'र, आड़ै भी वे चलत्तर करै'र, फिर आपां नै मरण खातर रा टोणा पड़ै'र। अर जब आ छोरी मरगी, फेर रे, फेर इज्जत ना जागी थारी। कोई गलत करके मरे तो मरे माँ, मैं मेर ना ल्यूं। अरे तू भाई सै उसका, मन्नै तन्नै कोनी बेरा तेरी बाण किसी सै। तो के करां? अच्छा, उन्नै बेरा है, देखे वे है। तू नू बता माँ, तन्नै उजाड़ना अपणी का अक बसाणा है? बसाणा सै। आ तो गलती पर समझा उसनै, सह ना दे और। सह कोनी देंदी, फिर मन्नै इतना बेरा है अक मेरी जामेड़ी कदे गलत नहीं कर सकती। हाँ, क्यां तै? उसकी माणसां में भरती कोनी होंदी। एक ये चीज सीख ली, वा गलती नहीं कर सकती और सब गलती कर देंगे। हमें गलत सां, जो बढ़िया बात कहवां तो। तमनै कोई गलत ना बताता। बाबू। पर मेरे समझ में ना चाल रही, छोरी इसा कर भी सके है। समझ में मेरे भी ना चला था बाबू। तो बाबू, जाके बेरा पाट्या ना। एक बात बताओ ना, वो अपनी इज्जत ना खुद उड़ावेंगे के? गलत सै जब्बे तो कही होगी उनने। अरे ठीक सै, इस बात नै आड़ै खत्म कर दो। अर घणी बात ना करे यार, माँ उसतै फोन पे लगी रहे है। जब देखो उसे का फोन आया रहे है। तन्नै सही करा बेटा, उसनै उड़ै छोड़या ना, इसी छोटी छोटी बातां पे घर बिगड़ जाया करे। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या के है? ज़माना था। देख, होगी मेरे पे गलती, मैं जोर तै बोली, लेकिन आप ही साथ दे सको हो। आपनै बेरा घर का कोई भी मानण नै तैयार कोनी। तो आड़ै आळे कोनी मानते, तेरे लिए तो खूब राजी हैं, वे तो मानेंगे सारी चीजें तेरे। मन्नै किसे की जरूरत कोनी, मन्नै तेरी जरूरत है, तू साथ देगा कि नहीं? मन्नै तो तेरी कोनी। तू शक करे के मेरे पे? तन्नै यकीन कोनी? यकीन किस तरह होगा भाई, तू मेरी बातें कोनी मानती एक भी। तू चाहो उस मंदिर में ले चाल, क्या की कसम खुआ ले। मैं तो न्यू चाहूँ तेरे बाप के मंदिर में चली जा तू, मेरा पैंडा छोड़ दे। इब तो उस घर में पैर ना टेकूं, चाहे मेरी जान क्यों ना चली जा। इस तरह लुगाई मरया करें के? ये तो दूसरे ने मारया करें। तन्ने बहुत घणे दिन हो गए, या धमकी दे तू, मर जांगी, मर जांगी, मन्ने ही गोली खाणी पड़ेगी। आप नू क्यों बोलो हो? ठीक बोलूँ हूँ, खामखा झूठी हमदर्दी दिखाण लाग रही। मैं झूठ कोनी बोलदी, चाहे पैर पकड़वा ले। मेरे पायां में गंगा बहो है, हैं? ठीक है, जब तू नू ही चाहवे तेरी आंख्यां आगे ना रहूं, तो मैं चली जांगी। तू लिकड़दी ए तो कोनी। लिकड़ जांगी। प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है, प्यार यही है, देख दीवाने, प्यार यहाँ किसे ऐसा मिला है। माँ, ए माँ। रजनी। के बात होगी? क्यों रो सै? रजनी, तू आड़े? हाँ भाभी, मैं छोड़ आई वो घर। छोड़ आई? के मतलब? तन्ने समझा के आया था मैं। तो भाई के करूँ, जीणे कोन देंदे तो। अच्छा, वे ना जीने देंदे, सारी बात मान गए थे मेरी वे। गलत काम तू करे अर इल्जाम उन पर लगावे। भाभी, के गलत कर दिया? उड़े खसम बणांदी हांडे तू, और के गलत करेगी इसते फालतू? ए, डट जा। इतने भूंडे वचन क्यों कहण लाग रही सै? कोई बात कोना, छोरी आड़े आगी तै, यो भी तो इनका घर सै। या गलत काम कर भी दे, हम गलत बोल भी नहीं सकते। तो बाबू, इसने शर्म आनी चाहिए। उस दिन तो मुश्किल तोड़ छोड़ के आया था, फेर आगी। तो भाई, अगले देख के राजी कोन तो मैं किसका डटूं? के करे फिर? भुगते तने वे, तू तो मानना कोनी। अरे तो इसा के कर दिया? अरे यो इसका पीहर सै, आड़े ना होगी तो किस जागी? बेटी का प्यार में इतनी आंधी क्यां तै हो रही है? गलत सही में तो फर्क देख ले। कोई बात कोना बेटा, बाळकां तै गलती हो ही जाया करे। बात क्यों ना बाबू, मन्ने जिम्मेवारी ली थी, आगे कोई गलती ना करेगी, फेर नू ए कर क्या रही है? तो भाई, मैंने कोई गलती कोनी करी। इब अगला नू कहे जा मेरे घर तै, तो मैं के करूं? अच्छा, इब ती ना कही ना है, दिमाग खराब करे सबका तू। या ना आड़े भी नाक कटवाओगी अपनी, इसका आड़े रहना ठीक कोनी। बताओ। नाक तो कटवाए राखी इसने, बाकी के रहा है? तो आड़े ना रहोगी तो जाएगी किते? तो आड़े रखेगी के इसने सारी उम्र? तो लुगाई का तो नू कहा करे, के तो पीहर और के सासरा। अरे बेटा, साबत उम्र की कौन कहे, कोई ना। वो जब होया करे जब आदमी मर जा, जिंदे जागते आ रही है आड़े। कोई बात ना, थोड़े दिन रह लेगी, इतने वे समझ जाएंगे बेटा। ले जा छोरी ने भीतर। बाबू, उल्टी बात ना करे, जा भाई ओड़े। जित आई उड़े चली जा। हाँ भाई, तने मैं बोझ होगी? बोझ आली बात कोनी होंदी, रोज लड़के आओगी, यो ही काम रह गया तने तो। फिर मैं कित जा, वे भी कोनी बड़न देंदे। जड़े ब्याह राखी ओड़े जा, हम बतावां वे। कित जा, ठाके झोले जब। शर्म हो रही है। आए मधु, तू तो सोच, तू भी किसे की बेटी है। मैं इसकी तरियां ने बाहर गोबर खांदी ना हांडदी। के कहण लाग रही है? माँ। थारे घर की भी इज्जत सै, बेटी है इस घर की। इज्जत तो नीलाम हो ली, ये बात छोड़ दे माँ तू। जा, जड़े तै आई उड़े चली जा, चल। ना रजनी, कित जागी, उरे रहूंगी। माँ, मेरी बात सुन, राजी खुशी आओ 100 बार, लेकिन नू कोनी बड़न दूं आड़े। बेटा, बात ना बैठ के सुलझा लेंगे, जब कोई दिक्कत होगी। सारे काम करके देख लिए बाबू, ठीक है, और जाके अपना गलती मांग लेगी और रह लेगी उड़े। जिस घर में मान इज्जत कोना बेटा, उस घर में किस तरह रहोगी? अच्छा। या आड़े रहेगी ना तो अपनी मान इज्जत खो जाएगी बाबू, या बात क्यां तै ना समझदा? इब नू बता, या गलत करे, फिर इसकी इज्जत भी करां हम? फिर छोरी के कड़े धक्के मारां, नू बता। हम आसरा सही। कुआं में गेरां हम, घर सै, जाओ रे। घर। अर ब्याह पाछे छोरी का एक ए घर होया करे, सासरा। ठीक, उड़े चाहे इसने सुथरी ढाल रखो और चाहे इसने कुकरे रखो। यो फर्ज ना बनता, ठाया झोला जब्बे चाल पड़ी 1 मिनट में। ये बात के सुना है? जाओ तो माफी मांग ले। चल। मधु, ना कर। माँ, तू रुक जा, नाश मत ना कर तू। रजनी। समझा कर बाबू तू भी। जिंदगी भर खातर आड़े बैठ जाएगी या? गलत करण लाग रहा बेटा। लड़के आ रही है, वो आंदी तो अलग बात थी। चल, एक बात ना बार बार में क्यां तै दोहरावे सै, इनका कौन समझ में आवे। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिये मर गए। ये क्यों आगी मुंह उठा के आड़े? के बात है? ओटी कोन्या तेरे घरक्यां ने? मार दिए धक्के? इस बात का के बेरा, मैं घर नै गई थी। के बेरा किस लंगोटा के ले गई हो? अरे चुप हो जा ने, आगी ने बहू घर ने। फेर भी आगी तो आड़ै राख लेगा, नाक कटवा के आई है। बाबू, चाहे मन्नै किसे मंदिर में बाड़ ल्यो, मन्नै इसा किमे कोनी करया जिसे इल्जाम लगावै। रहण दे, इतनी सीता कोनी तू। इब तेरे खातर इस घर में कोई जगह कोन्या। चाल जा आड़ै तै। माँ, कित जाऊंगी मैं? जिसने जन्म दिया था, वे कोनी राख सके। एक बात बता, ना बेटी का सासरा ना पीहर, के कोई जगह कोनी बेटी नै? इब क्यों झूठे आंसू गेर रही है? हम पागल कोनी, सारी समझां हां। अर इस बेटी नै पहले कोनी दिखी, तू इस घर की बहू भी है, दोनों घरां की इज्जत कै ठोकर मार के चली गई झोला ठा के नै। इब तेरी कोई जगह कोनी आड़ै। भाई, घणा बोलण में कोई फायदा कोनी, इन्नै धक्के मार दे, ठीक सै, कोनी जाऊं, नकटी हो रही है। माँ। भलाई चाहवै तो चली जा आड़ै तै। मेरे पायां में गंगा बहवै सै, चाल ना आड़ै तै। कित जागी या? बाबू, तू भतेरा बोल लिया बस। खड़ी हो। चुप ही जाए। बहुत चाली तेरी, इब ना चाल आगै। खड़ी हो, चल। हो सोचा भी ना था रे मेरा प्यार भूल जावेगी, जो भी करे वादे। रोटी खाई है। हाँ जी। हमने एक डेड बॉडी मिली है। थारी बहू फांसी खा के मरगी अर वा थारे सारे घर के नाम पर्ची पे लिखगी। फांसी खा के मरगी? फेर इसमें म्हारा के कसूर है जी? थारा ए कसूर है, थारी वजह ते मरी है, टिकण तो कोनी दी थमने वा। देखिए रे बजरंग, न्यू कह रजनी फांसी खा के मरगी अर थारे नाम लिख राखे हैं। मरगी? हाँ, सफाई देने की जरूरत कोनी, चलो। तो जी। तो आप तो मरी है, म्हारा। म्हारा तो इसमें कोई रोल ए कोनी। कानून सबूत पर चालै है अर थारा नाम लिख के जा रही है, आगे नै हो ल्यो। ये बसा लिए घर, जेल में चाकी बिछाएंगे सारे। तू भी तो मैं था, झूठ बोलण लाग रहा है। राम राम दोस्तों, आज हमने के दिखा है बेटी का दुख। देखो भाई, बेटी के दो ही ठिकाणे हो हैं, पीहर और ससुराल। तो भाई, घणखरी जगह के बणै है, सासू ससुरे इसे हो ज्या हैं, देवर पा ज्या है, उसकी पार ना पड़न पावै, वा बेचारी तंग हो ज्या है। तो उसनै के दिखै है? माँ बाप, आपका मायका। तो भाई, जब उड़ै तै भी उसनै सहारा नहीं मिल्या नै, उड़ै तै भी बोले भाई भाभी हैं, आजकल के हो भाई, तंग करते हैं, नणद नै देख के राजी कोनी। तो माँ बाप नै जी किम्मे करणा पड़ो, उसका सहारा बणना पड़ै है। लेकिन माँ बाप भी आजकल के करै हैं भाई, बेटा का बस रहा है, बेटी कान कोन देखदे। तो भाई, फेर उस पर बेचारे पे के बचा है? जो हमनै दिखा है इसका एंड में, मजबूर हो जा वा बेचारी, जो रजनी नै करया है, आत्महत्या करनी पड़ जा है। और भाई हाँ, न्यू ना सोचो आत्महत्या करी, कहानी खत्म होगी। देखो, दोषी नै सजा मिलेगी, जो हमनै इसमें दिखा है। तो इसा काम करो क्यों हो? बेटा बेटी एक समान है, दोनों बराबर का प्यार दो। और भाई नै भी सोचनी चाहिए भाई, इस घर में जन्म लिया था, इसका बराबर का हक सै, जो थोड़ा बहुत बाहण का सहारा ला दे, तो के बिगड़ा है भाई? बाकी तो हम समझ गए हो, स्टोरी देख ली थी हमने। जय हरियाणा, जय भारत।